श्रीबगलामुखी द्वादशनां स्तोत्रम् पीताम्बरां च द्विभुजां त्रिनेत्रां च महाबलां शिलामुद्गरहस्तां च स्मरेतां बगलामुखीं प्रातः काले पठे नित्यं द्वादश नामानि यः पुमान् तस्य शत्रुविनाशः स्यात् सत्यं सत्यं न संशयः। बगलामुखी महाविद्या सद्मिनी मोहिनी तथा स्तंभयन्ती च जुम्बन्ती रौद्री सर्वार्थदायिनी। बगलामुखी महाविद्या सद्मिनी मोहिनी तथा स्तंभयन्ती च जुम्बन्ती रौद्री सर्वार्थदायिनी। काली च भद्रकाली च सर्वशत्रुविनाशिनी। महामाया महादेवी पीताम्बरधरा तथा एतानि द्वादश नामानि यः पठे नित्यशः नरः शत्रूणां स्तम्भनं कुर्यात् वाक्सिद्धिं लभते ध्रुवम्। बगलामुखी महाविद्या स्तंभिनी मोहिनी तथा स्तंभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी। बगलामुखी महाविद्या स्तंभिनी मोहिनी तथा स्तंभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी। इति श्री बगलामुखी द्वादशनां स्तोत्रम् सम्पूर्णम्। श्रीबगलामुखी द्वादशनां स्तोत्रम् पीताम्बरां च द्विभुजां त्रिनेत्रां च महाबलां शिलामुद्गरहस्तां च स्मरेतां बगलामुखीं प्रातः काले पठे नित्यं द्वादश नामानि यः पुमान् तस्य शत्रुविनाशः स्यात् सत्यं सत्यं न संशयः। बगलामुखी महाविद्या सद्मिनी मोहिनी तथा स्तंभयन्ती च जुम्बन्ती रौद्री सर्वार्थदायिनी। बगलामुखी महाविद्या सद्मिनी मोहिनी तथा स्तंभयन्ती च जुम्बन्ती रौद्री सर्वार्थदायिनी। काली च भद्रकाली च सर्वशत्रुविनाशिनी। महामाया महादेवी पीताम्बरधरा तथा एतानि द्वादश नामानि यः पठे नित्यशः नरः शत्रूणां स्तम्भनं कुर्यात् वाक्सिद्धिं लभते ध्रुवम्। बगलामुखी महाविद्या स्तंभिनी मोहिनी तथा स्तंभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी। बगलामुखी महाविद्या स्तंभिनी मोहिनी तथा स्तंभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी। इति श्री बगलामुखी द्वादशनां
सम्पूर्णम्। श्रीबगलामुखी द्वादशनाम स्तोत्रम्। पीताम्बरां च द्विभुजां त्रिनेत्रां च महाबलां शिलामुद्गरहस्तां च स्मरेतां बगलामुखीम्। प्रातः काले पठे नित्यं द्वादश नामानि यः पुमान् तस्य शत्रुविनाशः स्यात् सत्यं सत्यं न संशयः। बगलामुखी महाविद्या सम्मिनी मोहिनी तथा स्तम्भयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी। बगलामुखी महाविद्या सम्मिनी मोहिनी तथा स्तम्भयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी। काली च भद्रकाली च सर्वशत्रुविनाशिनी। महामाया महादेवी पीताम्बरधरा तथा एतानि द्वादश नामानि यः पठे नित्यशः नरः शत्रूणां स्तम्भनं कुर्यात् वाक्सिद्धिं लभते ध्रुवम्। बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा स्तम्भयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी। बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा स्तम्भयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी। इति श्री बगलामुखी द्वादशनाम स्तोत्रम् सम्पूर्णम्। श्रीबगलामुखी द्वादशनाम स्तोत्रम्। पीताम्बरां च द्विभुजां त्रिनेत्रां च महाबलां शिलामुद्गरहस्तां च स्मरेतां बगलामुखीम्। प्रातः काले पठे नित्यं द्वादश नामानि यः पुमान् तस्य शत्रुविनाशः स्यात् सत्यं सत्यं न संशयः। बगलामुखी महाविद्या सम्मिनी मोहिनी तथा स्तम्भयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी। बगलामुखी महाविद्या सम्मिनी मोहिनी तथा स्तम्भयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी। काली च भद्रकाली च सर्वशत्रुविनाशिनी। महामाया महादेवी पीताम्बरधरा तथा एतानि द्वादश नामानि यः पठे नित्यशः नरः शत्रूणां स्तम्भनं कुर्यात् वाक्सिद्धिं लभते ध्रुवम्। बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा
जृम्भन्ति रौद्री सर्वार्थदायिनी इति श्री बगलामुखी द्वादशनाम स्तोत्रम् सम्पूर्णम्। श्री बगलामुखी द्वादशनाम स्तोत्रम् पीताम्बरां च द्विभुजां त्रिनेत्रां च महाबलां शिलामुद्गरहस्तां च स्मरेतां बगलामुखीम् प्रातः काले पठे नित्यं द्वादश नामानि यः पुमान् तस्य शत्रुविनाशः स्यात् सत्यं सत्यं न संशयः। बगलामुखी महाविद्या सद्मिनी मोहिनी तथा स्तम्भयन्ती च जृम्भन्ति रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या सद्मिनी मोहिनी तथा स्तम्भयन्ती च जृम्भन्ति रौद्री सर्वार्थदायिनी काली च भद्रकाली च सर्वशत्रुविनाशिनी महामाया महादेवी पीताम्बरधरा तथा एतानि द्वादश नामानि यः पठे नित्यशः नरः शत्रूणां स्तम्भनं कुर्यात् वाक्सिद्धिं लभते ध्रुवम्। बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा स्तम्भयन्ती च जृम्भन्ति रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा स्तम्भयन्ती च जृम्भन्ति रौद्री सर्वार्थदायिनी इति श्री बगलामुखी द्वादशनाम स्तोत्रम् सम्पूर्णम्। श्री बगलामुखी द्वादशनाम स्तोत्रम् पीताम्बरां च द्विभुजां त्रिनेत्रां च महाबलां शिलामुद्गरहस्तां च स्मरेतां बगलामुखीम् प्रातः काले पठे नित्यं द्वादश नामानि यः पुमान् तस्य शत्रुविनाशः स्यात् सत्यं सत्यं न संशयः। बगलामुखी महाविद्या सद्मिनी मोहिनी तथा स्तम्भयन्ती च जृम्भन्ति रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या सद्मिनी मोहिनी तथा स्तम्भयन्ती च जृम्भन्ति रौद्री सर्वार्थदायिनी काली च भद्रकाली च सर्वशत्रुविनाशिनी महामाया महादेवी पीताम्बरधरा तथा एतानि द्वादश नामानि यः पठे नित्यशः नरः शत्रूणां स्तम्भनं कुर्यात् वाक्सिद्धिं लभते ध्रुवम्। बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा स्तम्भयन्ती च
जृम्भन्ति रौद्री सर्वार्थदायिनी इति श्री बगलामुखी द्वादशनाम स्तोत्रम् सम्पूर्णम्। श्री बगलामुखी द्वादशनाम स्तोत्रम् पीताम्बरां च द्विभुजां त्रिनेत्रां च महाबलां शिलामुद्गरहस्तां च स्मरेतां बगलामुखीम् प्रातः काले पठे नित्यं द्वादश नामानि यः पुमान् तस्य शत्रुविनाशः स्यात् सत्यं सत्यं न संशयः। बगलामुखी महाविद्या सद्मिनी मोहिनी तथा स्तम्भयन्ती च जृम्भन्ति रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या सद्मिनी मोहिनी तथा स्तम्भयन्ती च जृम्भन्ति रौद्री सर्वार्थदायिनी काली च भद्रकाली च सर्वशत्रुविनाशिनी महामाया महादेवी पीताम्बरधरा तथा एतानि द्वादश नामानि यः पठे नित्यशः नरः शत्रूणां स्तम्भनं कुर्यात् वाक्सिद्धिं लभते ध्रुवम्। बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा स्तम्भयन्ती च जृम्भन्ति रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा स्तम्भयन्ती च जृम्भन्ति रौद्री सर्वार्थदायिनी इति श्री बगलामुखी द्वादशनाम स्तोत्रम् सम्पूर्णम्। श्री बगलामुखी द्वादशनाम स्तोत्रम् पीताम्बरां च द्विभुजां त्रिनेत्रां च महाबलां शिलामुद्गरहस्तां च स्मरेतां बगलामुखीम् प्रातः काले पठे नित्यं द्वादश नामानि यः पुमान् तस्य शत्रुविनाशः स्यात् सत्यं सत्यं न संशयः। बगलामुखी महाविद्या सद्मिनी मोहिनी तथा स्तम्भयन्ती च जृम्भन्ति रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या सद्मिनी मोहिनी तथा स्तम्भयन्ती च जृम्भन्ति रौद्री सर्वार्थदायिनी काली च भद्रकाली च सर्वशत्रुविनाशिनी महामाया महादेवी पीताम्बरधरा तथा एतानि द्वादश नामानि यः पठे नित्यशः नरः शत्रूणां स्तम्भनं कुर्यात् वाक्सिद्धिं लभते ध्रुवम्। बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा स्तम्भयन्ती च
सर्वार्थदायिनी मंगलामुखी महाविद्या स्तंभिनी मोहिनी तथा स्तंभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी इति श्री बगलामुखी द्वादशनाम स्तोत्रम् सम्पूर्णम्। श्री बगलामुखी द्वादशनाम स्तोत्रम् पीताम्बरां च द्विभुजां त्रिनेत्रां च महाबलां शिलामुद्गरहस्तां च स्मरेतां बगलामुखीम् प्रातः काले पठे नित्यं द्वादश नामानि यः पुमान् तस्य शत्रुविनाशः स्यात् सत्यं सत्यं न संशयः। बगलामुखी महाविद्या स्तंभिनी मोहिनी तथा स्तंभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या स्तंभिनी मोहिनी तथा स्तंभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी काली च भद्रकाली च सर्वशत्रुविनाशिनी महामाया महादेवी पीताम्बरधरा तथा एतानि द्वादश नामानि यः पठे नित्यशः नरः शत्रूणां स्तम्भनं कुर्यात् वाक्सिद्धिं लभते ध्रुवम्। बगलामुखी महाविद्या स्तंभिनी मोहिनी तथा स्तंभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या स्तंभिनी मोहिनी तथा स्तंभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी इति श्री बगलामुखी द्वादशनाम स्तोत्रम् सम्पूर्णम्। श्री बगलामुखी द्वादशनाम स्तोत्रम् पीताम्बरां च द्विभुजां त्रिनेत्रां च महाबलां शिलामुद्गरहस्तां च स्मरेतां बगलामुखीम् प्रातः काले पठे नित्यं द्वादश नामानि यः पुमान् तस्य शत्रुविनाशः स्यात् सत्यं सत्यं न संशयः। बगलामुखी महाविद्या स्तंभिनी मोहिनी तथा स्तंभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या स्तंभिनी मोहिनी तथा स्तंभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी काली च भद्रकाली च सर्वशत्रुविनाशिनी महामाया महादेवी पीताम्बरधरा तथा एतानि द्वादश नामानि यः पठे नित्यशः नरः शत्रूणां स्तम्भनं कुर्यात् वाक्सिद्धिं
लभते ध्रुवम् बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी इति श्री बगलामुखी द्वादशनाम सोप्रम्नम् सम्पूर्णम्। श्री बगलामुखी द्वादशनाम स्तोत्रम् पीताम्बरां च द्विभुजां त्रिनेत्रां च महाबलां शिलामुद्गरहस्तां च स्मरेतां बगलामुखीम् प्रातः काले पठे नित्यं द्वादश नामानि यः पुमान् तस्य शत्रुविनाशः स्यात् सत्यं सत्यं न संशयः। बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी काली च भद्रकाली च सर्वशत्रुविनाशिनी महामाया महादेवी पीताम्बरधरा तथा एतानि द्वादश नामानि यः पठे नित्यशः नरः शत्रूणां स्तम्भनं कुर्यात् वाक्सिद्धिं लभते ध्रुवम् बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी इति श्री बगलामुखी द्वादशनाम सोप्रम्नम् सम्पूर्णम्। श्री बगलामुखी द्वादशनाम स्तोत्रम् पीताम्बरां च द्विभुजां त्रिनेत्रां च महाबलां शिलामुद्गरहस्तां च स्मरेतां बगलामुखीम् प्रातः काले पठे नित्यं द्वादश नामानि यः पुमान् तस्य शत्रुविनाशः स्यात् सत्यं सत्यं न संशयः। बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी काली च भद्रकाली च सर्वशत्रुविनाशिनी महामाया महादेवी पीताम्बरधरा तथा एतानि
लभते ध्रुवम् बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी इति श्री बगलामुखी द्वादशनाम सोप्रम्नम् सम्पूर्णम्। श्री बगलामुखी द्वादशनाम स्तोत्रम् पीताम्बरां च द्विभुजां त्रिनेत्रां च महाबलां शिलामुद्गरहस्तां च स्मरेतां बगलामुखीम् प्रातः काले पठे नित्यं द्वादश नामानि यः पुमान् तस्य शत्रुविनाशः स्यात् सत्यं सत्यं न संशयः। बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी काली च भद्रकाली च सर्वशत्रुविनाशिनी महामाया महादेवी पीताम्बरधरा तथा एतानि द्वादश नामानि यः पठे नित्यशः नरः शत्रूणां स्तम्भनं कुर्यात् वाक्सिद्धिं लभते ध्रुवम् बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी इति श्री बगलामुखी द्वादशनाम सोप्रम्नम् सम्पूर्णम्। श्री बगलामुखी द्वादशनाम स्तोत्रम् पीताम्बरां च द्विभुजां त्रिनेत्रां च महाबलां शिलामुद्गरहस्तां च स्मरेतां बगलामुखीम् प्रातः काले पठे नित्यं द्वादश नामानि यः पुमान् तस्य शत्रुविनाशः स्यात् सत्यं सत्यं न संशयः। बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी काली च भद्रकाली च सर्वशत्रुविनाशिनी महामाया महादेवी पीताम्बरधरा तथा एतानि
लभते ध्रुवम् बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी इति श्री बगलामुखी द्वादशनाम सोप्रम्नम् सम्पूर्णम्। श्रीबगलामुखी द्वादशनाम स्तोत्रम् पीताम्बरां च द्विभुजां त्रिनेत्रां च महाबलां शिलामुद्गरहस्तां च स्मरेतां बगलामुखीम् प्रातः काले पठे नित्यं द्वादश नामानि यः पुमान् तस्य शत्रुविनाशः स्यात् सत्यं सत्यं न संशयः। बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी काली च भद्रकाली च सर्वशत्रुविनाशिनी महामाया महादेवी पीताम्बरधरा तथा एतानि द्वादश नामानि यः पठे नित्यशः नरः शत्रूणां स्तम्भनं कुर्यात् वाक्सिद्धिं लभते ध्रुवम् बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी इति श्री बगलामुखी द्वादशनाम सोप्रम्नम् सम्पूर्णम्। श्रीबगलामुखी द्वादशनाम स्तोत्रम् पीताम्बरां च द्विभुजां त्रिनेत्रां च महाबलां शिलामुद्गरहस्तां च स्मरेतां बगलामुखीम् प्रातः काले पठे नित्यं द्वादश नामानि यः पुमान् तस्य शत्रुविनाशः स्यात् सत्यं सत्यं न संशयः। बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी काली च भद्रकाली च सर्वशत्रुविनाशिनी महामाया महादेवी पीताम्बरधरा तथा एतानि
लभते ध्रुवम् बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी इति श्री बगलामुखी द्वादशनाम सोप्रम्नम् सम्पूर्णम्। श्रीबगलामुखी द्वादशनाम स्तोत्रम् पीताम्बरां च द्विभुजां त्रिनेत्रां च महाबलां शिलामुद्गरहस्तां च स्मरेतां बगलामुखीम् प्रातः काले पठे नित्यं द्वादश नामानि यः पुमान् तस्य शत्रुविनाशः स्यात् सत्यं सत्यं न संशयः। बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी काली च भद्रकाली च सर्वशत्रुविनाशिनी महामाया महादेवी पीताम्बरधरा तथा एतानि द्वादश नामानि यः पठे नित्यशः नरः शत्रूणां स्तम्भनं कुर्यात् वाक्सिद्धिं लभते ध्रुवम् बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी इति श्री बगलामुखी द्वादशनाम सोप्रम्नम् सम्पूर्णम्। श्रीबगलामुखी द्वादशनाम स्तोत्रम् पीताम्बरां च द्विभुजां त्रिनेत्रां च महाबलां शिलामुद्गरहस्तां च स्मरेतां बगलामुखीम् प्रातः काले पठे नित्यं द्वादश नामानि यः पुमान् तस्य शत्रुविनाशः स्यात् सत्यं सत्यं न संशयः। बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी काली च भद्रकाली च सर्वशत्रुविनाशिनी महामाया महादेवी पीताम्बरधरा तथा एतानि
स्तम्भनं कुर्यात् वाक्सिद्धिं लभते ध्रुवम् बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी इति श्री बगलामुखी द्वादशनाम सोप्रम्नम् सम्पूर्णम्। श्री बगलामुखी द्वादशनाम स्तोत्रम् पीताम्बरां च द्विभुजां त्रिनेत्रां च महाबलां शिलामुद्गरहस्तां च स्मरेतां बगलामुखीम् प्रातः काले पठे नित्यं द्वादश नामानि यः पुमान् तस्य शत्रुविनाशः स्यात् सत्यं सत्यं न संशयः। बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी काली च भद्रकाली च सर्वशत्रुविनाशिनी महामाया महादेवी पीताम्बरधरा तथा एतानि द्वादश नामानि यः पठे नित्यशः नरः शत्रूणां स्तम्भनं कुर्यात् वाक्सिद्धिं लभते ध्रुवम् बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी इति श्री बगलामुखी द्वादशनाम सोप्रम्नम् सम्पूर्णम्। श्री बगलामुखी द्वादशनाम स्तोत्रम् पीताम्बरां च द्विभुजां त्रिनेत्रां च महाबलां शिलामुद्गरहस्तां च स्मरेतां बगलामुखीम् प्रातः काले पठे नित्यं द्वादश नामानि यः पुमान् तस्य शत्रुविनाशः स्यात् सत्यं सत्यं न संशयः। बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी काली च भद्रकाली च सर्वशत्रुविनाशिनी महामाया महादेवी पीताम्बरधरा
तथा एतानि द्वादश नामानि यः पठेन् नित्यशः नरः शत्रूणां स्तम्भनं कुर्यात् वाक्सिद्धिं लभते ध्रुवम् बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी इति श्री बगलामुखी द्वादश नाम सम्पूर्णम्। श्रीबगलामुखी द्वादशनाम स्तोत्रम् पीताम्बरां च द्विभुजां त्रिनेत्रां च महाबलां शिलामुद्गरहस्तां च स्मरेतां बगलामुखीम् प्रातःकाले पठेन्नित्यं द्वादश नामानि यः पुमान् तस्य शत्रुविनाशः स्यात् सत्यं सत्यं न संशयः। बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी काली च भद्रकाली च सर्वशत्रुविनाशिनी महामाया महादेवी पीताम्बरधरा तथा एतानि द्वादश नामानि यः पठेन् नित्यशः नरः शत्रूणां स्तम्भनं कुर्यात् वाक्सिद्धिं लभते ध्रुवम्। बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी बगलामुखी महाविद्या स्तम्भिनी मोहिनी तथा संभयन्ती च जृम्भन्ती रौद्री सर्वार्थदायिनी इति श्री बगलामुखी द्वादश नाम स्तोत्रम् सम्पूर्णम्।